नबीय्यिन मुहम्मदिन व आलिहि व सहाबिहि अजमईन। अम्मा बअद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। ज़ालिका बिअन्नल्लाह नज़्ज़लल किताब बिल हक़्क़ व इन्नल लज़ीना इख़्तलफ़ू फ़िल किताब लफ़ी शिक़ाक़िन बईन। सदक़ल्लाहुल अज़ीम व सदक़ रसूलुन नबीयुल करीम। बेशक अल्लाह ताला जी ज़ाते बाबरकात किताब खे हक़ सां गॾु नाज़िल फ़रमायो आहे। यानी किताब ख़ुदि हक़ आहे। किताब मां मुराद तौरेत शरीफ़ा या क़ुरान मजीद। तौरेत बि अल्लाह जो किताब आहे, इंजील बि अल्लाह जो किताब आहे, ज़बूर बि अल्लाह जो किताब आहे। यानी अल्लाह जा जेके बि किताब नाज़िल थिया आहिनि उहे सभु हक़ वारा किताब आहिनि, उन में हक़ ई आहिनि। ऐं बेशक जिन शख़्सनि इख़्तिलाफ़ कयो किताब में, आकामनि में ऐं अल्लाह ताला जे अमर नही जे अंदरि इख़्तिलाफ़ पैदा कयूं, लफ़ी शिक़ाक़िन बईन। अल्लाह ताला जी ज़ाते बाबरकात इरशाद फ़रमायो त उहे पाण परे वारे इख़्तिलाफ़ में मुब्तला आहिनि। पंहिंजी इनाद, पंहिंजी सरकशी ऐं पंहिंजे अमलनि जे करे उहे पाण इन शकल जे अंदरि मुब्तला आहिनि। बाक़ी अल्लाह जी किताब में कुझु न आहे। अॻिते अल्लाह ताला जी ज़ाते बाबरकात जो इरशाद आहे, जॾहिं क़िबले जी तब्दीली थी त मदीने पाक जे अंदरि उहो इहो बहस कयो। मदीने पाक में इहो मौज़ू माण्हू ठाहे छॾियो त साईं हेॾे मुंहुं करे निमाज़ पढ़ंदा हुआ, हाणे साईं हेॾे मुंहुं करे निमाज़ पढ़नि था। जीअं दुनिया जे अंदरि कोई अहिड़ी का ॻाल्हि थी वेंदी आहे, पोइ होटलुनि ते, घरनि में, गेटनि में रुॻो हुनजे बहस पियो लॻंदो आहे। जॾहिं अल्लाह ताला जी ज़ाते बाबरकात पंहिंजे महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे अमुर फ़रमायो त हाणे बैतुल्लाह जे रुख़ अनवर फ़रमा, इहो क़िबले जे तरफ़ ॾे रुख़ करणु इहो माण्हुनि जे अंदरि इहो मौज़ू आहे। अल्लाह ताला जी ज़ाते बाबरकात इरशाद फ़रमाए त लैसल बिर्र अन तुवल्लू वजूहकुम क़िबलल मशरिक़ि वल मग़रिब। इहो सिर्फ़ु नेकी इहा आहे छा जो ओभर ॾे मुंहुं कजे या ओलह ॾे मुंहुं कजे, बसि इहा नेकी आहे। दुनिया जा माण्हू कंहिं हिकिड़ी नेकी खे वठंदा आहिनि, बसि उनखे नेकी सम्झंदा आहिनि त इहा ई नेकी आहे। पर नेकी खे नेकी केरु बणाईंदो आहे? नेकी आहे कहिड़ी शइ? इंसान जेकॾहिं पंहिंजी पसंदीदा शइ खे इस्तेमालु थो करे त इहा त मुंहिंजी ख़्वाहिश आहे न, इहा नेकी त न आहे न। नेकी उहा आहे जेके अल्लाह पंहिंजी बारगाह जे अंदरि पसंदि फरमाए। बाने खे पसंदि हुजे त इहा ख़्वाहिश आहे, या उनजी नफ़्स जी ख़्वाहिश आहे। पर जेको अमल अल्लाह खे पसंदि हुजे न, उनखे नेकी चइबो आहे। इंसान हमेशह, मुस्लमान हमेशह पंहिंजे नफ़्सानी ख़्वाहिश खां हटी करे कमु करे। जेको मूंखे वणे इहो सही आहे, इहो सही न आहे। सही उहो आहे जेको अल्लाह खे पसंदि अचे, अल्लाह जे रसूल खे। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ाते बाबरकात मदीने पाक जे अंदरि हिकिड़ी जॻह जे भरिसां अल्लाह जे महबूब जो गुज़र थियो। पाण पुछे कंहिंजो घरु आहे? अर्ज़ु कयूं त साईं फिलाणे साहब जो घरु। अल्लाह जे महबूब जे चहिरे मां ईअं मालूम थिए त इहा शइ महबूब खे पसंदि न आहे। त उनजी जाइ ऊची ठहियलु हुई, ॿियनि जे घरनि खां मथे हुई या डबल ठहियलु हुई। पर अल्लाह जे महबूब खे एसारनि में ईअं नज़र आयो कि महबूब खे ॾिठो साहबनि त सुहिणा महबूब इन ॻाल्हि में ख़ुशि न थिया। इहा ख़बर जॾहिं हुन साहबी सां मिले पई जंहिंजी उहा जाइ हुई, हीअं जो आयो सॼे घर खे ठाहे ढेर करे। माण्हू पुछण एॾी महिनत सां ठाहियो अथई, घर ठाहे छॾी, छा थो करी? कंहिंखे जवाब ई न ॾिनो। त इहा ख़बर अल्लाह जे महबूब ताईं वञी पहुची। फलाणे जी सही जॻह ॾिठो न, कहिड़ी भली ठहियलु हुई, हुन ठाहे छॾी। अल्लाह जे महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी बारगाह में जॾहिं हाज़िर थियो, हाणे हेॾी सुठी जाइ, तुंहिंजी भली जाइ छो ठाही? कि जेका अल्लाह जे महबूब खे पसंदि न हुजे अहिड़ी जाइ रखी मां छा कंदुसि? यानी रहाश बि अहिड़ी हुजे, लिबास बि अहिड़ो हुजे, घर बि अहिड़ो हुजे, ज़िंदगी बि अहिड़ी हुजे जेका ज़िंदगी अल्लाह खे बि वणे, अल्लाह जे रसूल खे। इनखे चइबो आहे नेकी। हाणे हुननि छा मौज़ू बणायो साईं, ओभर ॾे मुंहुं, वरी ओलह ॾे मुंहुं, वरी साईं हाणे वरी साईं हेॾे ॾखिण ॾे मुंहुं कयो अथऊं, हाणे वरी हेॾे कंदो 2-3 ॾींहंनि खां पोइ। सॼो ॾींहुं इहो बहस पियो हले।
अल्लाह ताला जी ज़ाती बाबरकात इरशाद फरमाता है मोहन खे तब्दील करणु, रुख खे तब्दील करणु, इहा का तब्दीली आहे छा? तब्दीली तॾहिं आहे जॾहिं इंसानु मुकमिल बदिलिजी ॾेखारे, न पंहिंजी आदतुनि खे मटाए ॾेखारे, पंहिंजी सीरत खे, पंहिंजे किरदार खे मटाए ॾेखारे, नेकी उनखे फरमाता वलाकिन्नल बिर्र मन आमन बिल्लाह, पर आहे नेकी जेको अलाह जे मथां ईमान आणे। अलाह जो ईमान कीअं आणे? उनजी ज़ात ते बि, उनजी सिफ़ातुनि ते बि। ख़ुदा जी ज़ात खे जीअं मञणु ज़रूरी आहे, उनजी सिफ़तुनि खे मञण जी ज़रूरी आहे। जेकी जेकी शान में उनजूं सिफ़तूं आहिनि, असां उन सिफ़तुनि सां मालिक जी ज़ात खे फरमाए त वल यौमिल आख़िर, आख़िरत खे बि मञो, आख़िरत खे बि मञो, अलाह खे बि मञो। अलाह खे जेको मञींदो न, अलाह जे अमर खे बि मञींदो, अलाह जी नई खे बि मञींदो, अलाह जे हुकुम खे बि मञींदो, अलाह जी मदद खे बि। आख़िरत खे मञो, जेकी आहे आख़िरत खे मञणु। आख़िरत खे जेको मञींदो त उनजो कहिड़ो अक़ीदो हूंदो? हिकु ॾियारे अलाह जी बारगाह में मूंखे हाज़िर थियणो आहे, मूंखे साफ़ ॾियणो आहे। पोइ दुनिया जे अंदरि जॾहिं काॾे बि पेर खणंदो त सोचे सम्झी खणंदो त हेॾे मां वञा थो पियो, जंहिंजी की आख़िरत जेकॾहिं साम्हूं हूंदी त संभाले करे ज़िंदगी ॾियां। फरमाए वल यौमिल आख़िर वल मलाइकत, ऐं मलाइकनि खे बि ईमान आहे। मोनिस न आहे अहिड़ी अलाह जी मख़लूक़ रब पाण थो ॼाणे, जंहिंजी तादाद खे रब पाण थो ॼाणे, त अलाह जा फर्मा बरदार आहिनि। अलाह जे महबूब फरमाए थो हुन में 4 मुक़र्रब वॾा मलाइका आहिनि। उन चइनी मलाइकनि जा नाला मशहूरु आहिनि, हज़रत जिब्रील अलैहिस्सलाम, हज़रत मीकाईल अलैहिस्सलाम, हज़रत इसराफ़ील अलैहिस्सलाम, हज़रत इज़राईल अलैहिस्सलाम। ये अलाह जा वॾा फ़रिश्ता इहे 4 आहिनि। बाक़ी अलाह जे फ़रिश्तनि जी का तादाद उहो अलाह ई ॼाणे थो केतिरी आहे, पर ईमान जे अंदरि इहो शामिल आहे त अलाह जे मलाइकनि खे वल किताब, ऐं उनजे किताबनि खे मञो, वन नबीयीन, ऐं उनजे नबियुनि खे बि मञो। नबी केतिरा आहिनि? उनजी तादाद हिकु अलाह ऐं उनजो रसूल ॼाणे थो। ईअं हदीस में इशारतनि आयो आहे 1.25 लख नबियुनि जो आहे कम या बेश, पर क़ुर पाक जे अंदरि एतिरनि जा इस्म मुबारक कोन्हनि के, पर बसि कुल नबी जे मथां जेके बि अलाह ताला मबूस फरमाइनि सभिनि जे मथां ईमान आणे। उनखां पोइ अलाह ताला जी ज़ाती बाबरकात अॻिते छा थो फरमाए? वआतल माल अला हुब्बिही, ऐं पंहिंजो पसंदीदा माल अलाह जी राह में ख़र्च करे, उनजी मुहबत में, रब जी मुहबत में खे रखे। मुहबत में वेहनि त प्यार ऐं मुहबत ॼणो ॾिजे। कॾहिं वरी घर जो ज़ोर पवंदो अथसि, पोइ किराहतनि ॾींदो आहे, ख़र्चु ॾियणो आहे, काॾे कॾहिं चढ़ाए ॾियणो आहे न, यानी ख़ुशीअ सां बि ॾियणो थो पए, नाख़ुशी सां बि ॾियणो थो पए। पर अलाह जी ज़ाते बाबरकात जे अगरि शक शुबो अथई त पोइ इहो तुंहिंजो ॾियणु बेकार आहे, इहो ॾियणु त ज़ाया करे थो पियो। पर अलाह जे राह में जॾहिं ॾी त तुंहिंजी पेशानी बि खुलियल हुजे, ऐं तुंहिंजे दिलि जे अंदरि बि इत्मिनान हुजे। हे वल मसाकीन वबिन सबील वसाइलीन वफिर रिक़ाब वअक़ाम अस्सलात वआत ज़कात वमूफ़ून बिअहदिहिम इज़ा आहदू वसाबिरीन फिल बअस। माण्हू चवंदा आहिनि न कि बाबा मौलवी माण्हू जेके अथव न, रुॻो निमाज़ी रोज़ो माण्हुनि खे सेखारींदा आहिनि, ॿियो कुझु बि न। असां सोशल कमु कंदा आहियूं। असां हीअ कमु क़ुर में पढ़े छा लिखियो पियो आहे? हिन खां वधीक ॿियो क़ुर खां वधीक ॿी का तालीम आहे? रब थो फरमाए हा, जेको ख़र्चु कनि था अलाह जी मुहबत में, जेको ख़र्चु करिणो आहे, सभ खां पहिरियों हुन ख़र्च जा हक़दार केरु आहिनि? ज़विल क़ुर्बा, तुंहिंजा माइट। पोइ फरमाए वल यतामा, पोइ यतीम सग़ीर हुजे, जंहिंजो अबो अमड़ वफ़ात करे वञे, सग़ीर हुजे, उनखे शरीयत में उनखे यतीम चइबो आहे, यतीमनि खे ॾियनि था। वल मसाकीन, जिन मसाकीन मुस्किनुनि मां वरितल आहे, जंहिंखे घर न हुजे, किराए वारी जाइ में वेठो आहे, फरमाए मिस्किननि ते ख़र्चु कनि था। वबिन सबील, मुसाफ़िरनि ते ख़र्चु कनि था, ॾियनि था पिया। वसाइलीन, उनजे दरवाज़े ते सुवाल कंदड़ अचनि था, हाजतमंद अचनि था, उन्हनि ते ख़र्चु कनि था पिया। वफिर रिक़ाब, जेके गर्दनूं आज़ादु करण जे लाइ, यानी अॻे बान्हा हूंदा हुआ, उन में ख़र्चु कनि था। पोइ अलाह ताला जी ज़ाते बाबरकात इहे जेके माशरती अमल आहिनि उनखे बयानु करण खां पोइ फरमाए थो वअक़ाम अस्सलात, नमाज़ खे क़ाइमु कयो। ख़ुदा जी क़ुर जी तरतीब त ॾिसो, यतीमनि खे था ॾियनि, माइटनि खे था ॾियनि, मिस्किननि खे था ॾियनि, मुसाफ़िरनि खे था ॾियनि, साइलनि खे था ॾियनि, जंहिंजूं गर्दनूं फाथल आहिनि कर्ज़ में या ग़ुलामी में, उनखे आजे करण में ॾियनि था पिया। औरत जो फ़र्ज़ पोइ नमाज़ था उसे पासे ॾे नज़र कर। इहे सभु शयूं जेके तोसां मूंसां परे आहिनि या क़रीब आहिनि, अलाह ताला क़ुर पाक में ॿुधायो।
हाणे हिते यूनियनूं ठहियूं पियूं आहिनि साईं असां जेके आहिनि अवामी कमु कंदा आहियूं भला रुॻो मस्जिदनि जो कमु कंदा आहियूं पर तूं अलाह जो क़ुर कोन पढ़ियो आहे न क़ुर पाक पढ़ी ॾिस त ख़बर पए इहा सॼी तालीम किथां आहे हिकिड़ो डॉक्टर मूंसां बहस कयईं त साईं असां डॉक्टरी पढ़ी लाड़काणे जो दोस्त आहे डॉक्टरी पढ़ी असां मेडिकल पढ़ी ऐं माण्हुनि जी सिहत जो ख़्यालु कयो था उनजो इलाजु कयूं था पिया ऐं एतिरे क़दुरु कंहिं वटि मोली साहिब पैसा न हूंदा आहिनि मां मुफ़्त में बि इलाजु कंदो आहियां तव्हांजो मदरसा कढिया आहिनि मसइलियूं खोलिया वेठा उन मां कहिड़ो फ़ाइदो असां त हिकिड़े मरीज़ खे शिफ़ा ॾियूं था पिया न तव्हां जो मदरसनि में वेठा आहियो माण्हुनि खे सीड़ा में वेठा आहियो मस्जिद में इन में कहिड़ो फ़ाइदो आहे मां चवां डॉक्टर ॾे ख़बर तूं माण्हुनि जी मुफ़्त में इलाजु छो थो करे कंहिं वटि पैसा न हूंदा त मां कंदुमि मां इहो तोखे कंहिं सेखारियो छो त मेडिकल में लिखियलु त कोन्हे त कंहिं वटि पैसा न हुजनि त हुनखां पैसा न वठिजां हुनजो मुफ़्त में इलाजु कजां इहो त असांजे क़ुर में लिखियलु आहे इहो त दीन में लिखियलु आहे इस्लाम में लिखियलु आहे पोइ तूं कीअं थो ॻाल्हि करी असांजी शइ खणी ऐं वरी असांजे मथां एतिराज़ करी थो त तव्हां छा था कयो तव्हां कहिड़ो हर भलाई जेको इंसानु करे थो पियो न कंहिं बि इंसान जे वजूद मां भलाई जो ज़ूर थिए थो उनजो मर्कज़ ऐं उनजो बुनियादु इस्लाम आहे ॿिया तो किथां नथो लिखे इहा शइ इस्लाम मां लिखी आहे पोइ कंहिं वटि बि पहुती आहे पर उहा शइ इस्लाम जी आहे हिकिड़ो माण्हू जेकॾहिं चङो कमु करे थो बेनिमाज़ी आहे पर चङो कमु करे थो पियो उनजे चङे कम जो जेकॾहिं पेरो खणंदव न या त अलाह जे क़ुर जे अंदरि अची पहुचंदो या मदीने वारे सॼे दरवाज़े अलाह ताला जी ज़ाते बाबरकात फरमात वाक़ाम सलात व आत ज़कात नमाज़ क़ाइमु कनि था ज़कात ॾियनि था व मूफ़ून बि अहदिहिम इज़ा अहदू ऐं जॾहिं कंहिंसां वाइदो कनि था त हुन वाइदे खे बि निभाइनि था वसाबिरीन फिल बअसाए वद्दर्राए वहीनल बस ऐं सब्र कनि था ख़ौफ़ जे टाइम में सख़्ती जे टाइम में वक़्तु ख़ौफ़ जे सब्र खे अख़्तियार कनि था उलाइक अल्लज़ीना सदक़ू अल्लाह ताला जी ज़ाते बाबरकात उहे शख़्स आहिनि जिन तस्दीक़ कयाऊं व उलाइक हुमुल मुत्तक़ून अल्लाह ताला जी ज़ाते बाबरकात जेके इन इरशाद फरमाए इन सिफ़तुनि जा मालिक आहिनि अल्लाह ताला जी ज़ाते बाबरकात फरमाए उहे मुत्तक़ी परहेज़गार मुत्तक़िन जूं सिफ़तूं इहे आहिनि जेके अल्लाह ताला हिन आयत में बयानु कयो दुआ आहे त अल्लाह ताला सां अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए अमा तौफ़ीक़ी इल्ला बिल्लाह।